जे भी ई हाँ, तब जे भी ना कुमरा उराँव नाम पद्दा ता आयो बाबा भाई बहिन दव लेखा घाघरा कोप्पा टोला धरती ती पंचरन चोअर की इसन नगजीवा धरती नू ओन्दरकर रअदस और धर्मेस चाला आयो ती इन्ना बाबासी नामे लड़का पक्ष तरती बाबासी नामे गुंगा उराँव, आयोसी नामे मंगरी उराँव, बाबूसी नामे मिर्जा उराँव, टाइटल कोंडो, किंडो, और ईर लड़की पक्ष तरता बाबासी नामे साधु उराँव, आयोसी नामे प्रभा उराँव और मइय्यासी नामे वंदना उराँव, टाइटल तिर्की, और ईर एकासे धर्मेस इन्ना जोड़ी और पार्टी कमचा अन्ने लेखा नाम ई धरती चाला आयो ती गोहार नना लगदत। इन्ना ई ख़ेख़ेल मेर्ख़ा नू मिर्जा ही और ई वंदना ही मइय्या ही एका दव कुना धर्मेस जोड़ी और पार्टी कमचा अन्ने लेखा ई धर्मेस ही लीला हके। और इन्ना से सिरा सीता नाले ता सिरजरका मानो ख़द्दर आ ककड़ो लता नू भैया बहिन रहचर, आ भैया बहिन ती राजी दुनिया एकासे फैलन मंजा, आ हिसाब ती इन्ना ई मिर्जा और वंदना दव कुना निष्कर्ष पुरुष बनाने करनर ना दव लेखा होरमर ती ना आशीष चिके, दुआ चिके, आयो बाबा भाई बहिन तो सचमुच लेखा इन्ना घाघरा कोप्पा टोली और नगजीवा नू और सोधा और मंगू एकासे सार समधी नंजर और दव लेखा ई धर्मेस ही आशीष चिओ, दुआ चिओ, दव लेखा इन्ना होरमर ती आशीष नन्ना पड़ारो, धर्मेस गने बिनती नन्ना पड़ारो, इन्ना ईर मइय्या गे सुख शांति धर्मेस चिआ नेकत, होरमर गे सुखी शांति धर्मेस चाला आयो चिओ, और एकासे पर परिवार नू सुख शांति चिओ, इन्ना चूकर समझाकर ख़ेख़ेल नू मन्ने मास मेर्ख़ा नू चंदो बीड़ी पीला लिच्चकी रई, अन्ने लेखा ईर मइय्या गे और बाबू गे साथ सहरा चिओर तो दव कुना कुन्नाम अना दिती शुरुआत ननोत। औंगे ओंघोन ई मइय्या ही बाबू ही और दव कुना गोहार ननोत चिओर और दव कुना ई आशीष नेओत चिओत। तो औंगे जय धर्मे, जय धर्मे, दव बेंजा, दव बेंजा, जय चाला। होरमर ख़ेख़ेलन कप्पत की गोहार। एड़पा नू पानी नू खत खर्रा, इन्ना ती साथ लेके जना करम चिच्चकी रअदी, साथ लेके चाला अयो। इदा माने के लेके जना करम चिच्चकी रअदी, शांति चिच्चकी, बरोबर जिंदगी चलने का, खत्म करने का, सच्चाई की, जिया का, पाले माता, आजकल के सहाय ना, ओन रागे तो होरमा प्रार्थना ननो। जय धर्मे। चाला। आनिम। निंग्है मइय्याँ। निंग्है मइय्याँ। अक्कय रई। अक्कय रई। नीनिम। नीनिम। ख़ेख़ेल। ख़ेख़ेल। बीड़ी। बीड़ी। बीनको। बीनको। चंदो। चंदो। मन्ने मास। मन्ने मास। परताम। मेर्ख़ा राजी। मेर्ख़ा राजी। सन्नी कोहाँ। सन्नी कोहाँ। जिया जान। जिया जान। लोग लक्ष्मी। लोग लक्ष्मी। आल ख़तरी। आल ख़तरी। सिरजन नंजरकी। सिरजन नंजरकी। दरा। आशीष। आशीष। दुआ। दुआ। नीनिम चिचके। नीनिम चिचके। ओसआ। ओसआ। बरदआ। बरदआ। लगदय। लगदय। हे सत धर्मे। हे सत धर्मे। निंगन। निंगन। मोधरर की। मोधरर की। ऊखा गही। ऊखा गही। गड्डी नू। गड्डी नू। खतरका रअदन। खतरका रअदन। हे सत धर्मे। हे सत धर्मे। दया नना। दया नना। उर्गे नना। उर्गे नना। ऊखा गही। ऊखा गही। गड्डी ती। गड्डी ती। ओथरआ की। ओथरआ की। निंग्है। निंग्है। हसु। राजिन होआ। राजिन होआ। हे सत धर्मे। हे सत धर्मे। एम्है। एम्है। जनम जनम ता। जनम जनम ता। अस्सा। अस्सा। लोभी। लोभी। लालची। लालची। छल कपट। छल कपट। उसका पटका। उसका पटका। टोना खोरना। टोना खोरना। नाक मुद्दय। नाक मुद्दय। दोषी दुश्मन। दोषी दुश्मन। बेईमान शैतान। बेईमान शैतान। उर्मिन ती। मलदौरान। मलदौरान। उर्मिन। उर्मिन। तरकोटी। तरकोटी। ननर की। ननर की। गोट्टे। गोट्टे। संसार नू। संसार नू। ख़ेख़ेल राजी। ख़ेख़ेल राजी। चाला राजी। चाला राजी। मुंडी राजी। मुंडी राजी। अखड़ा राजी। अखड़ा राजी। मनाने कान। मनाने कान। हे सत धर्मे। हे सत धर्मे। इन्ना। इन्ना। जोड़ी पाटी। जोड़ी पाटी। नीनिम कमचकी। नीनिम कमचकी। निर्जौरा ही। निर्जौरा ही। और वंदना मइय्याँ ही। जोड़ी और पाती। एका दव कुना। नीनिम। नीनिम। टूटा बाचकी। हरा भरा। मड़वा नू। एक चिचकी। इन्ना दव लेखा। मइय्याँ बाबू गे। आशीष चिके। दुआ चिके। घाघरा कोप्पो टोला धरती ती, नगजुआ धरती नू, नाम बरचका रअदत, पंछी रूपे नू, इन्ना धर्मेस वंदना, निर्जा, दाबिंजा नना खातिर गे, मंगू, गुंगा, सोधा, एका दव कुना, सार समधी लगाबाचा, मंगरी, परभा, एका दव कुना, समदो लगाबाचा, कोंडो, किंडो, तिरकी नी, तिरकी, एका दव कुना, दव कुना, धर्मेस जुटाबाचा, और एन्ने लेखा मइय्याँ बाबू गे आशीष चिके, दुआ चिके, हे धर्मे चाला आयो, हे आदिशक्ति, नीनिम ख़ेख़ेल, मेर्ख़ा, जिया जंतु, ताका अम्बे, नीनिम कमचकी, जोड़ी पाटी, नीनिम कमचकी, हे धर्मे, हे आयंग चाला, नीनिम ओसकी, प्राचकी, इन्ना मिर्जा संगे वंदना, इन्ना स्क्रूस, क्रूस, इन्ना बना लक्कनर, हे चाला आयो, हे धर्मे बंगा आयो, नीनिम अंधा मनवा एम नदन, पुरखम गही बिनती, प्रार्थना, पुकार, अर्जी मेनयरा, एम मइय्याँ एक नना, सहाय मना, मिर्जा उराही वंदना मइय्याँ ही, दव कुना, दव बिंजा, दव बिंजा, दव बिंजा, जय धर्मे, जय चाला, जय सरना, जय धर्मे।